बोलिए भी बोली लगा क्रिया रह जाए। हाँ बोली बड़ा खुशी के बात बा कि हमनी के राजा रामचंद्र के बाराती आइल बनी। श्री रामचंद्र के एको हलीली होनी है जना और सब हौसता नीरव का दासा देके हमर लाशा निकलता। श्री रामचंद्र के नाम ना लिहनी है जा जे श्री रामचंद्र के नाम लेबे मस्कती आई तो हम क्रिया धारा के कहतानी गहूं के मांस खा के कहतानी मौग हो जाई मौग हो जाई मौग हो जाई। जयकार मनाओ जाओ कहीं के राजा रामचंद्र के बाराती में आइल बनी जा। बोला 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 श्री रामचंद्र की बाकी रहो मौसा ना लिहले हो। जब राजा रामचंद्र जी आगना में गौनी है एगो बिहार से पंडित जी रहनी है संस्कृत में पातारा कैसे पढ़ोतनी सतपुतिये में ससुर सती लौकी में लक्ष्मी जी आ भिंडी में बस भिरगु बाबा बैगन में परमेश्वर जी पालकी में बस पार्वती करैली में काली जी आ गाजर में गंगा बस कटहर में कैलाश पति में बस भागीरथी मुरई में महावीर जी आ से में बस संतोषी माता गोभी में गणेश जानते बनी सभी नाच बाजा में कभी जो जुटे लो तो कब के कहता ज्ञान हरपनी आ बुरबक भर आ चौपट कैलसिया अपन लकड़ी परास के दोना आ कब के घर ह बसंतपुर के कोना लावा लावा हम बाबा मुँह मुरी मुँह तुरी लेबा 3 से नून मरचा हुरी पढ़ल कनिया बुरबक बर चिहुकल रहे दिन भर बुरबक बहेलिया कहीं पर बंदूक आ दिन भर इन्होंने खर्ची के 4 गो चोर 14 गो हमनी के मरले से चोर भगनी के हमनी छोटी मुकी गुद्दी खैली बर ऐसन खैली की गोइली 6 कट्ठा मकई बोनी पानी बिना जर गइल आ 7 महीना के लइका भइलु हो सरवा मरी। जे कुर्सी पर बैठल बा कलेक्टर हो गइल जे चेयर पर बैठल बा चेयरमैन हो गइल आ जे जमीन पर बैठल बा जमींदार हो आ जे चौकी पर बैठल बा सारा खानदान चौकीदार। हमनी के का गलती कइले बनी जा भगवानो गलती कइले बड़े कि दोनों आँखिया सटले सटल क देले बड़े एगो पिछवा क देले भगवान त घाटा में पड़ गिरते मान लिया आगा से त सब देखता कहीं पाछा से पाछलर हुर के भाग चले त का करब जा देखिए पुरस्कार दूल्हा के मामा हो बड़ा बढ़िया पुरस्कार दे दिले बड़ी एक बेर दे दिले बड़ा पुरस्कार मिलल भाई। हाँ दूल्हा के मामा डॉक्टर साहब एकरा एगो बीमारी हो गई है अपना बीमारी के इलाज करावे खातिर इहे के चली गई। डॉक्टर साहब पूछले कि तारा कौन रोग भइल बा बाघवा कहलस कि हमरा बसील हो गइल बा। कौन बसील हो खूनी हो कि बांदी हो तो कहता कि हमरा बांदी हो पैखाना में बैठत नहीं तो फक दे फूटे बाल लेखा गोल का फेंक दे। डॉक्टर साहब का कहले कि ऑपरेशन कर दिहले एकर बीमारी भई रहे ऑपरेशन कर देल कल के ल एगो डॉक्टर कंपाउंडरवा से कहले कि ल एगो मलहम देता नी जाके 2 बेरा लगइयो सुबह शाम
एक दिन अपना मेहरारू के संग मेहरारू से कहता माला हम लगा दना तब मौगी कहती है मौगी लगावत रहे मोलो हम तो कहता अरे तुर माला हम तो लगावते नहीं रे के रे बुझाते नहीं के कंपाउंडरवा लगावत रहे तो हमरा बुझात रहे तो कहता के नाती मोलो हम लगावत रहे कि तारा संगे मौगाई करत रहे। देखिए हाँ मौगाई मौगाई कहीं अच्छा रुका तार मौगाई कहता नहीं डूबी का बड़ा मौगाई वाला बात कहता नहीं रुको तनी उन्होंने के खड़ा हो जाए तब न मौगाई करो। अभी ना कहो अभी ना हाँ मौगाई करी अच्छा ना अभी ना तनी सुन लो आए सगरो जिंदगिया हम नचोए में रही गई छानी के घर रहे आगिला गोल एक बीघा धान रोपनी बाड़ी सब दही गई आ काट कूट के ऊँच बोनी लागो रहे सब ढही गई फेर पार के कूड़ा में धनी रबे सब बही गई आ मरद मेहरारू में झगड़ा भइलू नैहर में जाकर रही गई मजबूरी में दोसर बियाह भइल उ दिन ही में उड़ोरी गई आ 3 महीना के लड़का भइलू वही दवा मर गई। कुछ लोग गईले बन के बाराती आ संगवा में लेके घोड़ा हाथी तले घोड़ा मचौला से हुला आ छोड़ के सिंहासन भगले दूल्हा मचौला से भगदड़ आ गांव से समझावे खातिर अइले गो लंगड़ कोठी से बेबना के शांति तले लंगड़ के धक के काचारतिया हाथी भइला अचानक का चंपा आ बगल में ठाड़ रहे गो बिजली के खामा रहे गो उजर मारुति आ नीचे ही सुत रहे गो करिया कुतिया के लातले कुतिये पर पड़ गइल आ का कहीं सरकार कुतिया दांत छियार के मर गई। लीजिए मेरे प्यारे भाइयों मैं पढ़ा लिखा नहीं हूँ 17 क्लास पास हूँ। कहाँ किस चीज का जरूरी होता है ये खाली सत्यनारायण बाबा के कथा होता रहे और ये पियरी पहिर के बैठा रहे बिंजिया बजावता पंडित जी हाथ में लड्डू दे के कहले कि बबुआ रे हवन कुंड में कहे के बाद स्वाहा ई तवा का करत के मुंह में लड्डूया डाल के कहता कि आ 3 गो लइका देखनी है बांस की चोटी पर पहिल का लइका कहता कि हम हाईलैंड के हई आ दोसर का कहता कि हम थाईलैंड के हई आ तीसर का कहता कि हम स्विट्जरलैंड के हई। बैठल लाग बूढ़ावा बूढ़ बैठल रहा बूढ़वा कहता रही ना गइल त बूढ़वा कहता करे सारवा तहनी के त फलाना लैंड के हवस हमारा लैंड के हो रे तल नालवा बजावता कहता हम ए चाचा हम आप ही के लैंड पर हैं और हमेशा आप ही के लैंड पर रहेंगे। तो लैंड पूछला से कि लैंड का कहला रे वेन लैंड LAND हाँ लैंड मतलब होता है भूमि कहिए चाहे जमीन को कहिए।